रायपुर के संभाग आयुक्त महादेव कावरे ह बलौदाबाजार जिला के करिन दौरा, संपर्क कक्ष के कामकाज के करिन सराहना। रायपुर संभाग के आयुक्त महादेव कावरे ह अपन एक दिवसीय प्रवास के दौरान बलौदाबाजार जिला के दौरा करिन। यहाँ संपर्क केंद्र के जउन स्थापना करे गे हे, ओखर कामकाज के विशेष रूप से आयुक्त ह सराहना करिन हे। संभागायुक्त श्री कावरे ह सबसे पहले संपर्क कक्ष के अवलोकन करिन। ओखर बाद वहां उपलब्ध टेलीफोन प्रणाली के बारे में जानकारी लीन। ए मौका में कलेक्टर दीपक सोनी ह संपर्क केंद्र के बारे में संभागायुक्त ला बताइन कि यहाँ व्हाट्सएप के जरिए लोगन मन अपन समस्या के जानकारी दर्ज करात हें। अभी तक 126 आवेदन प्राप्त हुए हे, जिनमें से 89 आवेदन के तत्काल समाधान करे जा चुके हे। उहें बकाया 37 आवेदन के निर्धारित समय सीमा के भीतर समाधान के लोगन मन ला आश्वासन दे गे हे। संगे संग ये व्हाट्सएप केंद्र के माध्यम से या संपर्क केंद्र के फोन नंबर के माध्यम से लोगन मन ला सरकारी कल्याणकारी योजना के बारे में भी जानकारी दिए जात हे। विषय विशेषज्ञ मन के जरिए 58 गांव में जनप्रतिनिधि मन के साथ में सीधा संवाद भी कराए गे हे। ए मौका में कलेक्टर ह बताइन कि कतकोन संपत्ति के नामांतरण के विवाद बहुत लंबा समय से लंबित रहिस हे। ऐसे समस्या के भी समाधान ये संपर्क केंद्र के माध्यम से करे गे हे। संभागायुक्त ह किहिन कि सरकार के उद्देश्य यही हे कि सुशासन के माध्यम से लोगन मन ला जिला या संभाग के दफ्तर आए से रोके जाए, ओमन के घर के दुआर में ही सरकार पहुंच के उनकर समस्या के समाधान करे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।